छत्तीसगढ़ म 66 नवा शराब दुकान, 12,500 करोड़ के राजस्व के अनुमान। कांग्रेस नेता मन करत हे जबरदस्त विरोध। शराब के शौकिया मन बर हमर छत्तीसगढ़ के विष्णुदेव साय सरकार एकदम जोरदार काम करिस गा। सरकार ह 66 नवा शराब दुकान खोले के अनुमति दे दिस। साय कैबिनेट म नवा शराब नीति 2025-26 म मुहर लग गए, जेखर तहत छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला म 66 नवा शराब भट्ठी खोले जाही। ए खबर कइसना हे? दारू पियइया मन बर मजेदार अउ नइ पिये उखर बर हाहाकार। त आप मन कोन बिरादरी के हव, कमेंट म जरूर बताहू। नवा शराब नीति के आय के पहिली हमर प्रदेश म 674 शराब दुकान रहिस हे, पर अतका दुकान ले शायद शराब के पूर्ति नहीं हो पात रहिस, त साय कैबिनेट फैसला लेइच कि 674 शराब दुकान ल बढ़ा के 741 दुकान कर देथन। दुकान मन ल ओ क्षेत्र म खोले जाही, जहां 30 किलोमीटर के दायरा म एको ठी शराब दुकान नइ हे। नवा शराब नीति के तहत राज्य सरकार ल लगभग 12,500 करोड़ रुपए के राजस्व मिले के अनुमान हे। नवा शराब नीति के हिसाब ले एक आदमी ह एक दिन म मात्र छह बोतल, 12 अद्धी अउ 24 पौवा खरीद सकथे। एखर ले फायदा ये होही कि थोक खरीदारी ऊपर रोक लग जाही। नवा आबकारी नीति के अनुसार शराब दुकान सुबह 10 बजे ले लेकर रात के 10 बजे तक खुले रही। वित्त वर्ष 2024-25 म राज्य सरकार शराब ले 11,000 करोड़ रुपए के राजस्व जुटाए के लक्ष्य रखे रहिस, लेकिन ये लक्ष्य पूरा नहीं हो पाइच, काबर के 2024-25 म शराब ले मात्र 10,000 करोड़ रुपए के राजस्व मिलिच। अब 2025-26 म ये लक्ष्य ल बढ़ा के 12,500 करोड़ रुपए करे गे हे, जेखर बर 66 नवा शराब दुकान ल जरिया बनाए गे हे। अब हमर छत्तीसगढ़ म 66 नवा शराब दुकान खुलत हे, त एमा कांग्रेस के का विचार हे, वो तो जाने ल पड़ही। कांग्रेस नेता मन आरोप लगावत हे कि शराब ले काला धन कमाए बर साय सरकार राज्य म 66 नवा शराब दुकान खोलत हे। जब ले राज्य म भाजपा के सरकार बने हे, तब ले लगातार सरकार शराब के खपत बढ़ाए के प्रयास म लगे हे। आप मन ला का लगथे, 66 नवा शराब दुकान खोले के कारण का हो सकथे? जनता बर शराब के पर्याप्त व्यवस्था करना, या महतारी वंदन योजना के पैसा ला वसूलना, या अउ कुछु? कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, जेखर ले आप मन ला छत्तीसगढ़ म होने वाला हर एक हलचल के बारे म पता चल सके। बहुत जल्द फिर मिलथन एक नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।